चल डॉक्टर के पास चले के बा चेकअप करावे। 9 महीना हो गए अभी तक लइका ना भइल। छोड़ो ना माई, केहू केहू के लेट लइका होखेला। लेट वेट कुछ ना, चला आज तक चले के पड़े। चला अरे चला, अरे मेरे कुछ ना। बैठल का बानी, चली माई हम हॉस्पिटल जाए के बा, चली। का भाई काहे रोत बाड़ू? बच्चा तू का कहलू हो? 9 महीना पेटे में तकिया बांध के घूमत रहलू हो तू? अरे नहीं और ससुराल के सबके तू धोखा में रखलू हो। तारे ससुराल से फोन आई तो हम का कहो कि पोता ना तकिया पैदा भइल बा, बधाई हो तकिया पैदा भइल बा। पोता खातिर काजर पारत रहनी है, बाजार से सेठौरा मंगैनी है। गाँव जवार नात रिश्तेदार कि उनके हम का जवाब देब कि कने खातिर सोहर गाई? बतावा काहे ऐसा तू कहलू हा? जवाब दा हमरा के। रुक जाए माँ जी। हम बतावा तनी कि यशोदा ऐसन काहे कहली। जब माही हॉस्पिटल से घर वापस आहिल तो एकदम बेसूध हो गए रहे, एक पागल इंसान की तरह हरकत करे लगली। रोशनी छोड़ के अंधेरा में अपन जीवन गुजारे लगली। हमनी से माई के वो हालत देखल लग गई। तब हम दोनों मिलके एक प्लान बनौनी जा। यह आस और उम्मीद में हमने नाटक के नीचा, बाकी उम्मीद के बाग में एक कोगो खुशी के फूल न खिलल। का सोच रहल बानी दामाद जी? नाटक से तो पर्दा हटी चुकल बा। अब ये देखी कि समधी जी और समधन जी के का जवाब देब। जौन होई देखल जाइए बाबूजी। आज ही हम यशोदा के वापस लेके जाइब और माई बाबूजी के सारा सच्चाई बता दे। अरे जे नसीब में लिखल हुई वे ना हुई।
कहाँ हो गई? ऐसे बीच सड़क पे काहे भाग रहल बाड़ू? प्लीज प्लीज हमके बचा ली। हमार भाई हमके जान से मार दी। अरे का कह रहल बाड़ू? कोई भाई अपना बहन के जान से मारे लका? ऐसन का गलती कैले बाड़ू? प्यार, हमार भाई हमार प्यार के जान से मार देलन और अब हमार प्यार की निशानी और हमके भी जान से मारे के चाहता रहा। प्लीज हमके बचा ली, प्लीज हमके बचा ली, प्लीज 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 बचा ली। अच्छा ठीक बात कुछ ना होई तोरा। चल हट जो बीच में से। ये हमने के परिवार का मामला बा। ये पारिवारिक ना सामाजिक मामला है। अरे तू लोग भाई बड़ा की कसाई जे अपना बहन के ही जान से मारल चाहता रहा। सोच ले, जब हम अपना के नहीं के छोड़त तो तोरा के कैसे छोड़ब? पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।